अरे, कहाँ गए सारे के सारे? राजा, लखन। जी ठाकुर साहब। जी ठाकुर साहब, क्या कहा? अरे, मैंने बोला था उस सनील का क्या रहा? जमीन के बारे में हाँ भरी या नहीं? राजा, बोलो। साहब जी, हम गए थे पिछले हफ्ते, पर उन्होंने मना कर दिया। हाँ जी, हम गए थे। अच्छा, उसकी ये मजाल, हमारा कोई भी खौफ नहीं है। अभी जाओ और उसको मारते पीटते घसीटते हुए लेके आओ। जाओ। जी हाँ, हम अभी जाते हैं। ठीक है ठाकुर साहब। जाओ जल्दी। सुना है? हाँ, आई। क्या करे तू? कुछ ना, कपड़े सिल लूँ थी मैं तो। अरे वो उनने मैं सिल दूंगा। अच्छा। तू एक काम कर। हाँ। दो चार रोटी बना दे, मन्ने जाना किते। ठीक है, बनाऊँ। हाँ, रोटी पो ले। ठीक है। हाँ भाई, कौन हो तुम? ओए, ओए, कौन हो तुम? कौन हो तुम बे? कौन हो तुम बे? कित ले जाओ? क्यों मारो इसे? छोड़ो। छोड़। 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 कित ले जाओगे ना? क्यों मारो इनका? चल। हट। छोड़। चल राणा के पास। चल। चल। आने दे आज, मैं उसको सबक सिखा के रहूंगा। लो ठाकुर साहब। मेरे इलाके में शोर कम, सन्नाटा ज्यादा है। मेरी मूछ का बाल भी बांका हुआ तो उस दिन तो सूरज की किरण भी इस गांव में आने ते 10 बार सोचेगी, आऊं या नहीं आऊं। ठाकुर साहब, वो जमीन मेरी माँ सै और मैं वो किस तरह दे दूं तमने? सुन ले, जमीन प्यारी है अक जान, सोच ले। पंचायत पंचायत हो गई हो तो चाय भी पी लो। क्या चाय पी लेगी, सारा मूड खराब हो गया। जिसको बोलते हैं काम ही नहीं करके देते। सारा गांव डरे है आपसे। एक आदमी के पीछे इतना तमाशा करना जरूरी है के? इस सत्ता के नशे में ने एक दिन सब कुछ खो दोगे आप। सत्ता? इसको मेरे दादा परदादा और मेरे बाप ने विरासत में दी थी मुझे, और आगे भी चलती रहेगी। आपके दादा परदादा भी ये जमीन जायदाद यहीं छोड़ के गए हैं और आप भी अपनी छाती पर रख के लेके जाओगे। नसीहत ये दे रही हूँ कि दुआएं कमाओ, किसी की अच्छी आदतें लो, वही काम आएंगी। मुझे नसीहत मत दे, अपने काम से काम रख। अरे पापा, क्या शोर मचा रहे हो? हाँ बेटा, तेरी मम्मी शिक्षा दे रही है मेरे को। कुछ नहीं बेटा, हमारा तो ऐसे ही चलता रहेगा। तू कॉलेज के लिए लेट हो रही है। हाँ जी। पापा, मुझे कुछ पैसों की ज़रूरत थी। मैं पेटीएम कर दूंगा बेटा। पापा, कैश चाहिए मुझे। बोलो बेटा, कितने चाहिए? ये लो, 5000 रुपये तो दे ही दो। 5000? कॉलेज में जाने के लिए 5000? जी। ये लो, हो गए 5000। बस, और कम खर्च। बेटा, खर्च कम किया करो, समझा? मम्मी। पैसा तो छाती पे लेके जाना है इनको। समझाया करो ना यार इनको। ऐसा है बेटा, तू कॉलेज जाओ और आप अपना काम करो। ओके, बाय। बाय बेटा। मारी। आ गया बेटा? हाँ, आ गया माँ। ओहो, आँख लग गई थी बेटा। कोई बात ना माँ, काम करते करते आँख लाग गई होगी। रोटी बना ली माँ? हाँ, बना दी भाई। माँ, घणी जोर की भूख लाग रही सै, घाल दे ना माँ। बेटा, बना के धर राखी सै, घाल के खा ले ना। बेटा। हाँ माँ। मेरी तबीयत खराब रहण लाग गई आजकल। मेरा इतना लारसा ना करया कर, आपे घाल के खा लिया कर। अरे एक बात और कहूँ थी बेटा। के माँ? देख, तेरे बाबू की पगड़ी की शान थी गाम में, नाम लिया करदे लोग। हाँ भाई, उनका कुणबा एक नंबर का सै। पर मैं न्यू कहूँ थी, इसा कोई काम ना करिए जो तेरे बाबू की पगड़ी कै दाग लागे अर मन्नै नीचा देखणा पड़े लोगां आगे। माँ, मैं कसम खाऊं, मेरे बाप की नै शान मैं माटी में कोना मिलाऊं। अरे माँ, जुकर मेरे बाप का ना आकाश में झंडा नै, तो नुए लहराऊंगा मैं। बेटा, या ही उम्मीद है मन्नै तेरे तै। अर मैं न्यू कहूँ थी, तेरे बाप का भी यही सपना था, तू बड़ा अफसर बणै पढ़ लिख के ना। अर अफसर बण जाएगा तो बढ़िया खानदान का बाळक आ जाएगा, बढ़िया रिश्ता मिलेगा। हाँ माँ, माँ आप कती चिंता ना मानो, मैं मेरे बाप का सपना साकार करूँगा माँ। ठीक है बेटा, जा खा ले रोटी। ठीक है माँ। हे भगवान, इसा इसा बेटा सब नै दो जो मेरे तै दिया परमात्मा। बहुत बहुत धन्यवाद आपका। ओहो, आज तो मेरे तै पहले बैठी पाई। बकवास मत करे, कितनी देर होगी तेरी बाट देखण लाग रही हूँ मैं। 5-7 मिनट लेट के हो गया, इतना गुस्सा? 5-7 मिनट लेट ना है, पूरा 1.5 घंटा लेट है। 1.5 घंटे तै आड़ै बैठी हूँ। घरां मेरा बाबू पूछेगा कित जा रही थी, क्या जवाब दूंगी मैं? ओहो, कह दिए तेरे जमाई तै मिलने जा रही थी। तेरी खाल तार देगा जमाई। देख लेंगे। अरे बात सुन ले यार, तू तेरे बाप का जिक्रा ना करया कर। मेरे तेरे बाप तै डर लागे सै। अच्छा, ये बात है, ठीक है, कोई बात नहीं, इस डर नै बरकरार रख। पूरा गाम डरे है मेरे बाबू तै, तू डरे है, या कोई न्यारी बात कोन्या। चल छोड़, कोई बात नहीं। न्यू बता, आज कित घुमा के लेके आओगा? जित तू कहेगी। पार्क में चलें? पार्क में चल। चल। एक्शन। पेपर भी हो लिए, धर दे इब इन किताबां नै। मम्मी, मैं क्या सोच रही थी, हम कहीं घूमने चलें? कहाँ? जैसे शिमला, मनाली। पहाड़ों में घूमने जाना है? ठंड, गर्मी बहुत हो रही है ना। तो हम चलेंगे ऋषिकेश, दर्शन भी करके आएंगे भोले बाबा के और घूमने का घूमना हो जाएगा। मम्मी, कभी इन चीज़ों से बाहर भी निकला करो। इन चीज़ों के अलावा कुछ नहीं है धरती पे। आपकी बात ठीक है, लेकिन घूम के देखो ना, वहाँ कितना मज़ा आता है। तुम भी घूम के देखो ऋषिकेश, कितना मज़ा आता है। चलो। बाहर कोई है, देखिए एक बार। कोई है? हेलो। हाँ जी, बोलिए। मम्मी पापा हैं? हाँ जी, मम्मी घर पे है, पापा बाहर गए हुए हैं। आइए आप। राम राम जी। बैठो। कैसे हो? मैंने पिछाणे कोनी आप। जी, मैं पड़ोस के गांव की हूँ। अच्छा। मैं अपने बेटे का रिश्ता लेके आई हूँ। आपका बेटी है। जी, रिश्ते की बात तो इसके पिताजी करेंगे, वे बाहर जा रहे हैं। अच्छा। वैसे के करे है जी आपका बेटा? कॉलेज में पढ़े है जी, पिछले साल मेडल भी ल्याया था। और टाइम बच जाए ना तो बालकां ने ट्यूशन पढ़ावे घर ने। मेरा बेटा बहुत लायक है और फार्म भर रखा है, साल 6 महीना में नौकरी भी लाग जाएगा। अच्छा, मेरी बेटी का रिश्ता ऐसे लड़के से कर लिया जो ट्यूशन पढ़ाता है। जी, ये भी ठकुराइन है और आज हालत खराब है तो क्या होगा, कल ठीक भी होंगे। अच्छा, हमारी हैसियत के ठाकुर मर गए क्या, जो हम इन फटीचरों के घर अपनी लड़की की शादी करेंगे? मैं तो बहुत उम्मीद लेके आई हूँ जी। और फिर के हो गया, गरीब सां तो, सां तो ठाकर ए। पापा, आप रिश्ता भले ही मत करो, लेकिन ऐसे घर आए हुए इंसान की बेइज्जती तो मत करो। ज्यादा मत बोल, अपने काम से काम रख। ये सब काम हम बड़ों के होते हैं। जा अंदर। सोच लियो जी एक बार फिर। ये मैंने सोच के ही बोला है। तुम्हारी औकात ही क्या है जो हमारे घर में रिश्ता जोड़ोगे? निकल जाओ यहाँ से। आपने बहुत गलत करा आज। छोरी आला कितना भी अमीर क्यों ना हो, आखिर में उसने अपनी बेटी दूसरे घर में देणी होवै है। शिक्षा मत दे मेरे को। मेरा काम है रिश्ता देखना, तुम्हारा नहीं है। रिश्ते तो ऊपर आला तय करया करे, वो तो सिर्फ जोड़ी मिलाया करे। अर के बेरा इस्से घर में बेटी का रिश्ता लिख राख्या हो। समय बताएगा, अब अपना काम कर ले। माँ। हाँ बेटा, आ गया। आ गया माँ। किस ढाल चिंता में बैठे हो माँ? चिंता तो सच्ची है बेटा। के हो गया माँ? ठाकुर के घर ना गई थी मैं। अच्छा माँ। बेटा, किसे सपने देखे सै, जड़ै तेरी माँ की बेइज्जती होवै। सोच के देख तू, उस घर के सपने देखना बंद कर दे। वो इतने बड्डे आदमी, आपां छोटे आं, कड़ै जोड़ी मिलेगी बेटा अपनी। माँ। बढ़िया रिश्ता देख के बेटा और कर दूंगी मैं, भतेरी छोरी मिल जाएंगी आप ही ने। माँ, तू रो मत ना माँ। माँ। बेटा। तू रो मत ना माँ, मैं भी के करूँ, मेरी भी मजबूरी है माँ। मैं उसके बिना जी नहीं सकता माँ, मैं रह नहीं सकता माँ। आप रो ना। अरे माँ, ऐसी की कौन सी बात होगी माँ, वो भी ठाकुर और आपां भी ठाकुर माँ। बेटा, मानू हूँ बेटा, वो भी ठाकुर, आपां भी ठाकुर, दिन और रात का फर्क सै। माँ, आप रो ना, ब्याह करूँगा तो माँ उस्से लड़की तै करूँगा, और बहू बनाऊँगा ना माँ तेरी, तो उस्से लड़की ने बनाऊँगा माँ, ना तो इस घर में कोई और बहू नहीं आओगी माँ। बेटा। हाँ माँ। इन जिद्दियां में नाश होया करे। अर जै काल ने तेरे कुछ हो गया तो बेटा मैं क्यां के लागूंगी? सोच के देख तू, तेरा बाप है, तन्ने छोटे से छोड़ के मरया था। हाँ माँ। बड़ी मुश्किल तै पाले ओढ़ के करया मन्ने तू। अगर उस्से लड़की तै ब्याह करे तो उनके बराबर बन बेटा, कमा के न बढ़िया नौकरी लाग। माँ, मैं के करूँ माँ, मेरे कुछ भी समझ में नहीं आंदा माँ। मन्ने हर वक्त वाए दिखे माँ, उठदे, बैठदे, सोंदे, जागदे, माँ मन्ने उसकी ए याद सतावै माँ। माँ, तू चिंता ना करे माँ, सब ठीक होगा माँ। अर माँ, आप आराम कर लो, भगवान सब ठीक करेगा। ठीक सै बेटा। ओए यार। बताया तो यहीं का था, कहाँ गए? आई नहीं अभी तक। आ गई तू? आ गई मैं। के बात, इतनी देर लगा दी? देर कित लागी यार, घर तै लिकड़न में टाइम तो लग गई है। एक बात बताऊं, मन्ने पूरा 1 घंटा हो गया अड़े खड़े। कोड पर फोन करया था? इसने देख टाइम। चल कोई ना, बैठ जा। बता। मैं तो ठीक हूँ, तू सुना। मरवाओगा यार अड़े। न्यू मरांगे तो मराएंगे भी। बहुत बढ़िया जगह ढूंढी है तने यार, इसतै बढ़िया कोई ना आंदा जांदा अड़े। किसे ने भी ना बेरा, तने बेरा ने, मैं तेरे बिना रह नहीं सकता। यार वो बात तो ठीक है, बस आपां ना कॉलेज में ही मिल लिया करांगे। यार तने मेरे पापा का बेरा है ना, कितना डेंजर है यार, उसने बेरा लाग गया ना यार, तो आप तो मरेगा, मन्ने भी गेले मरवाओगा। तने बेरा है ना, मैं तेरे बिना नहीं रह सकता। हाँ ठीक है, घणे मस्के मत लगावे। मस्कियां की बात ना है, ठीक है? मेरी जान है तू। तो तेरे ते यार एक पल की दूरी भी मैं बर्दाश्त नहीं कर सकता, तो तू तो 1 घंटा लेट है। मेरा पापा था घरां और टाइम लागा घर तै लिकड़न में। चल, तेरी बात भी ठीक है, मानू यार, बड़ा का आदर भी करना चाहिए, वो बात भी नहीं। पर यार मन्ने मत भूल जाया कर। तन्ने भूल के मैं कित रह सकूँ हूँ? तेरी या अदा तो मन्ने मोह ले है। चल ठीक सै, बहुत देर होगी, मैं चालूँ। चल ठीक है। ठीक है। अपना ध्यान रखिए। ओके। ठीक है, बाय। बाय। ए! हमारे ठाकुर की लड़की से आंख लगाता है। आज तेरे को छोड़ेंगे नहीं। कौन हो तुम? हम ठाकुर के आदमी हैं। साले के हाथ पांव तोड़ दिए सैं, अब चलने के लायक नहीं रहा सै। रुको। देख लिया ठाकुर की इज्जत से खेलने का अंजाम? इन पैरों से सारी जिंदगी चल नहीं पाएगा। चलो रे। बेटा। हाँ माँ। तेरे ते समझाया था ना, अक निकम्मे आदमी सैं वे, इतने बड़े घर के ठाकुर सैं वे, लेकिन तेरे कोन्या समझ में आई। माँ। तन्ने तो अपनी जिद्दी पकड़ ली, ब्याह करूंगा तो उस लड़की गेल्यां करूंगा। अरे बेटा, अपना मेल कोनी खांदा उनके गेल्यां, सोच्या कर तू या बात। माँ, आपने तो समझाई थी माँ, पर यो दिल तो नहीं मान्या माँ, यो दिल तो नहीं मान्या माँ। मैं के करूँ माँ? बेटा। हाँ माँ। कुछ कोनी करणा। अरे जो मैं कहूँ ना, तन्ने मानना पड़ेगा। नहीं बेटा, काल ने तेरे कुछ हो गया तो सोच के देख, मैं जिंदा जी मर जांगी रे। क्यूकर जीऊंगी तेरे बिना? छोड़ दे बेटा उसका लारसा। माँ, रोवे मत ना माँ, रोवे मत ना कती माँ, मैं कती टूट जाऊंगा माँ, मैं कती टूट जाऊंगा माँ। बेटा, रोणे बिना मेरे पे रह भी के गया, सोच के देख। अर मैं न्यू कहूँ सूं, तेरे मामा ने एक रिश्ता देख राख्या है बेटा। माँ। मेरा कहणा मान जा तू। मैं रिश्ता कती नहीं कराऊं माँ, मैं रिश्ता कती नहीं कराऊं माँ। मेरी जिद है माँ, चाहे मैं मर जाऊं, पर मैं ब्याह उस्से छोरी तै कराऊंगा माँ। बेटा, तू मरे जागा तो फिर किस गेल्यां ब्याह होगा? सोच के देख तू रे, मैं भी मर जांगी फिर तेरे गेल्यां, घर उजड़ जागा अपना। माँ। सोच के देख तू, समझा कोनी तू। माँ, मेरे इन बातों का कोई भी फायदा कोना माँ, कोई भी फायदा नहीं है। बेटा, लाल पड़ने नुकसान कोनी। माँ का ना 9 मण खून जले सै जब एक बेटा पड़े सै। माँ, इस जन्म में मैं कर्ज नहीं चुका सकता माँ। माँ, मैं के करूँ माँ, मैं? तेरी या जिद सै ना, तो इस्से घर की बहू बनेगी वा। अब जाऊं ठाकर के। रुको, वो डीएसपी का ऑफिस है, मैं जाता हूँ उनके पास, मुझे दे दो ये। और तुम है ना, मेरा वेट करो, आ रहा हूँ मैं। हाँ जी, मैं ड्यूटी पे पहुंच गया हूँ और मैंने अपने एरिया का मुआयना कर लिया है। डीएसपी साहब, क्या हाल है? ठाकुर साहब, बढ़िया हूँ, आप बताइए कैसे हैं? बस हम भी अच्छे हैं। और यहाँ कैसे आना हुआ आपका? यहाँ से गुजर रहा था और सोचा कि आपसे मिल चलूं, और रास्ते में मैंने हर एक मिठाई की दुकान देखी। अच्छा। हमारे यहाँ झज्जर में दुल्ली हलवाई की बर्फियाँ मशहूर हैं, इसलिए 1 किलो ले आया आपके लिए। अरे ठाकुर साहब। अरे डीएसपी साहब। राणा साहब आएंगे, आएंगे, आप बुलाओगे तो जरूर आएंगे। हाँ। अच्छा, ओके, हो जाएगा, कोई दिक्कत नहीं है। ठीक है डीएसपी साहब, चलता हूँ। ओके राणा साहब, आते रहा करो। ठीक है, चलता हूँ डीएसपी। ठीक है राणा साहब, ओके। अरे देखो तो सही भई, राणा साहब आज बड़ी मिठाई की तारीफ कर रहे थे। कौन सी मिठाई लाए राणा साहब? देखे तो सही जरा, कहाँ की मिठाई है? ओहो, राणा साहब। सवेरे निकल के गया था, जाणे कित धक्के खावे है, इब तक नहीं आ लिया वापस। के बेरा के तो करे है, के नहीं। के बैंड ला रही है अपने आप, भागवान? के बैंडू? थम थोड़ा सा ना घर के ऊपर भी ध्यान दे लो। जितना बाहर के कामां में थारा ध्यान रहवै। इस घर की मान, मर्यादा, इज्जत, यो बना के रखना भी थारा ही फर्ज है। अच्छा, तू भी ज्ञान देण लगी? इस चोंच नै बंद राख्या कर, मतलब की बात खातर खुलनी चाहिए चोंच। मतलब की बात कहण लाग रही हूँ। जो गाम आळे काल थारा नाम सुणके थर थर कांप्या करते नै, इब थारे पीठ पीछे थूकण लाग रहे हैं। दो कौड़ी की इज्जत रहगी थारी गाम में, दो कौड़ी की। इब भी टाइम है, सुधर जाओ, संभाल लो, इब भी बचाण नै बहुत कुछ बच रहा है। तेरा कहने का क्या मतलब है? मेरे कहण का मतलब यो है कि जो आदमी काल तक थमनै देख के अपना रास्ता बदल लिया करते नै, आज वे तेरे पीठ पीछे मजाक उड़ावैं तेरा। पापा, मम्मी, इतने ऊंचे ऊंचे क्यों बोल रहे हो? लड़ाई क्यों कर रहे हो आप लोग? अच्छा, तू भी ज्ञान देने लगी मेरे को, शिक्षा देगी? पापा, आप होंगे ठाकुर और दुनिया डरती होगी आपसे, गांव वाले डरते होंगे, लेकिन मैं आपकी बेटी हूँ, ये बात मत भूलो आप। मैं नहीं डरती आपसे। कमाल हो गया, आज सारे के सारे शिक्षा मुझे देने लगे। क्या कमी है मेरे अंदर? आज इसकै बेरा ना के बीमारी हो रही है, बार बार धागा तोड़ रही है। आज तो जी भी ना करता काम करने का, ना भूख लाग रही, ना प्यास लाग रही। देख श्याणे, तू टेंशन मत लेवै, इस बात का मलाल मन्नै भी है। अर मन्नै नू बता, वो सारे गाम नै छोड़ कै नै अपणे ही पीछे क्यों लाग रहा है? भाभी, तन्नै नहीं बेरा, अपनी जमीन उसकी जमीन कै लागती है, और जित उसकी दारू की भट्टी लाग रही है, अर उसनै अपनी जमीन में दारू की भट्टी लगाना चाहवै है। दारू की भट्टी? हाँ। देख श्याणा, गलत कामां खातर आपां जमीन देवां कोनी, अच्छे काम खातर तो दे देंगे। मंदिर बणा ले, धर्मशाला बणा ले, गौशाला बणा ले, इन गंदे कामां खातर आपां जमीन देवां कोनी, और चाहे किम्मे भी हो जाए। श्याणा, चाहूँ तो मैं भी नुए हूँ, आपां उन पै बदला लेवां, पर तन्नै बेरा है, आपां बहुत गरीब आदमी हां, आपां कर के सकां हां, नू बता दे। प्रियंका, तन्नै बेरा है, मैं रामलीला में कितने रोल करया करता? हाँ। कदे राम का, कदे सीता का, कदे हनुमान का, कदे लक्ष्मण का, कदे रावण का। ऐसा बहरूपिया बन के जाऊंगा ठाकुर के सामी, वो मन्नै के उसका बाप भी नहीं पहचान सकता। देख श्याणा, मलाल मेरै भी है, आग मेरे अंदर भी लाग रही है, जो ठाकुर नै तेरी गेल्यां सलूक करै। पर मैं नू सोचूं हूँ, जब तेरा कुछ हो गया तो मेरा के होगा? तू चिंता ना करै, इसा काम करूंगा, सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। हींग लेने का, हींग। हींग लेने का, हींग। ओ मैडम जी, कोई है क्या? कौन है? ओ मैडम जी, तुम हींग लेगा? मन्नै ना लेणी हींग हांग। मैडम ए जी। कौन है तू? तू तो भीतरे बड़ता आवे है। ओ मैडम जी, बहुत ही अच्छा है हींग। ए, दूर हो ले ना। अरे मैडम जी, मेरे को पहचान लो। कौन है तू? मैं ना पिछाणदी तन्नै, चल। तू तो सीधा ही भीतर बड़ता लग रहा है। जी, मैं नेपाल से आया है, काठमांडू से तुम्हारे लिए हींग लेके आया है। दूर हो, कौन है तू? ना मैं तन्नै जानती, और जो म्हारे घर में कोई है नहीं तो भीतर बड़ता क्यों आण लग रहा है? मैडम जी, मैं एक नेपाल से आया है। तो आया तो मैं क्या करूं? मन्नै ना लेणा तेरा सामान समून, चल याड़ै तै। बहुत ही अच्छा हींग। तेरे जिसे 70 आवे हैं दिन में कै। मैडम जी, काठमांडू से आया है। दूर हो पहले, दूर होके बात कर। ए, ऐसे हो रहा है, मारूं तेरे मुंह पे चप्पल। नहीं पहचाना तेरा मैं। अनिल, तू? हाँ, मैं। नू क्यूकर, यो के हुलिया बना रहा है? देख ले, जब तू ए मन्नै पछाण नहीं सकी, ठाकुर के मन्नै खाक पछाणैगा? असली खेल तो इब शुरू होगा। के मतलब? ठाकुर की बर्बादी। पट्टी वहाँ बेचनी थी, 10 वहाँ। राम राम। कौन है भाई तू? कहाँ से आया है? के काम है? वो अभी मेरे को पता लगा है, तुम्हारे पास कोई छोटा मोटा काम है। हाँ, क्या क्या काम कर सकता है? मैं चौकीदारा कर सकता हूँ। ईमानदार है? हाँ सर। के तनख्वाह लेगा भाई? वो सब्जी जो मेरे को देगा, मैं रख लेगा। के नाम है तेरा? सभी, मेरा नाम जंग बहादुर है। यहाँ जंग नहीं लड़नी, काम करना है ईमानदारी ते। ओ साहब जी, मेरे परिवार में ईमानदारी कूट कूट के भरा है, मैं ईमानदार नौकर बनेगा। ओ साहब जी, मेरा दादा भी चौकीदारा करता था, मेरा परदादा भी चौकीदारा करता था और मैं भी चौकीदारा करता हूँ। कल से काम पे आ जाना और ईमानदारी के साथ काम करना, ठीक? ओ साहब जी, मैं कल से टाइम से आएगा। ठीक है। ठीक है साहब जी। आदाब है भाई भैया। कौन है? भाईजान, ईद मुबारक हो। कौन है तू और के हो यो ईद मुबारक? अरे भाभी जान, वो अनिल भाईजान कहाँ गए? क्यों, अनिल का के करेगा? कौन है तू? सुना के? आइए एक बार बाहर, देख कौन आ रहा है, अजीब अजीब सी बात करे है। अरे भाभी जान, ईद मुबारक हो। लिकड़ यार ते, लिकड़, लिकड़ यार ते, चल। अरे भाभी। सुना के? एक बार लिकड़ा रे बाहर, देखिए। लिकड़ यार ते, लिकड़। अरे भाभी। किसे आ जा है? चल लिकड़ यार। तू? मैं है। यो नू के है? तन्नै बेरा नहीं, ठाकुर का पर्दाफाश करना हमने। मन्नै कोई ना कोई तो बहरूपिया का अवतार तो लेना ही पड़ेगा। तू तो सच्ची में पिछाण में कोनी आता। देख ले, यो सै बहरूपिया। एक बात तो है, यो पेट क्यूकर बनाया तन्नै? देख ले, क्यूकर बना दिया, देख। बाकी लागे कसूता है। देख ले, ठाकुर का पर्दाफाश करना, ये मैं जाऊँ हूँ, ठीक सै? अच्छा सुने। हाँ। रोटी तो खा ले एक बार। आता ही खाऊंगा, जब तक उसका पर्दाफाश ना कर लूँ ना, मन्नै चैन नहीं आऊगा। चल ठीक। हाँ, जाऊँ मैं। ये हो गया काम पक्का। सुन। हाँ। मैं जाऊँ, ठीक है? छड़ा, मेरी बात सुन। हाँ। तन्नै बतेरे सबूत इकट्ठे कर लिए। देख, मेरी बात सुन। माने तो तू मत जा। देख, मेरी बात सुन। हाँ। यो आखिरी दाव है वो। सबूत तो घणे इकट्ठे हो गए, यो आखिरी दाव है। और ठाकुर के साथ मैं डील कर पाऊंगा और इसी डील करूंगा। एसपी तै मेरी बात हो गई है, जैसे ही एक और सबूत दे दिया, ठाकुर रंगे हाथ पकड़ा जाएगा और उसके घर तक ठा के लाऊंगा। ठीक? छोड़े, मन्नै को तो डर लग गया, मत जाओ। तू डरा मत। ठीक है, थोड़ा ध्यान तो चाहिए, ध्यान रखिए अपना। कोई ना, टेंशन ना लेवे। ठीक सै। ठीक है। Hello, sir. I'm from Canada. मैं जय सिंह राणा फ्रॉम हरियाणा। Okay, I deal income from 500 crore. ठीक है भाई। Time is coming, your contact. 2 बजे दोपहर है, दिल्ली माल पहुंच जाएगा आपका। ओके। डन। ओके भाई, बढ़िया है, ठीक सै। चलो, 500 करोड़ तो आए, पिछले महीने तो 70-80 करोड़ में था। चलो, अब के बार बढ़िया माल भी गया है, सारा देसिया बेचूंगा। डीएसपी साहब, नमस्कार। बोलो। डीएसपी साहब, मैं आपके ऑफिस पे गया था। हाँ। वहाँ पे कोई मिला नहीं, तो उन्होंने कहा कि आप मंदिर में आए हो, तो मुझे भाग कर मंदिर में आना पड़ा। और मैंने आज राणा के खिलाफ कुछ सबूत लिए हैं, देखिए। अब राणा के खिलाफ इतने सबूत हो चुके हैं, आप उसकी गिरेबान पे हाथ जरूर डाल सकते हैं। तुमने बहुत बढ़िया काम किया। इस राणा का अत्याचार भी बहुत बढ़ता जा रहा है। जी। इसके गैर कानूनी धंधों की शिकायतें मेरे पास आ रही थी, लेकिन मेरे पे कोई सबूत नहीं था। इस राणा को मैं छोड़ूंगा नहीं। बहुत बढ़िया काम किया, शाबाश। Thank you. देख शाणा, मेरी बात कान खोल के सुन ले। आज तक तन्नै जो भी जुल्म करे ना, मन्नै सारे बर्दाश्त करे। तन्नै आच्छे माड़े जो काम करे ना, मन्नै हमेशा अपनी जबान बंद राखी। लेकिन आज सवाल मेरा नहीं है, मेरी बेटी की जिंदगी का है। आज मैं चुप कोनी हूँ। आज तेरे स्यामी भिड़ना पड़ा ना, तो मैं बिल्कुल लड़ूंगी। यो रिश्ता नहीं होवै और बिल्कुल नहीं होवै। जो मैंने सोचा था, वो ही करूंगा मैं। पापा, मैंने जो लड़का देख रखा है, मैं उसी से प्यार करती हूँ और मैं उसी से शादी करूंगी। अच्छा, अपने बाप से ऊपर होके जाएगी क्या? कुछ हमारी भी मान मर्यादा है। मान मर्यादा किसे बालक की जिंदगी से बढ़कर नहीं हो सकती। और क्या करेगा इस मान मर्यादा का, जब तेरी बेटी सारी जिंदगी घुटती रहोगी, तन्नै कोसती रहोगी? के फायदा है उस मान मर्यादा का, उस धन दौलत का, जब तेरा इकलौता बालक कुछ ना रहोगा? इसकी शादी से मेरी शान गिरती है। तेरी झूठी शान के चक्कर में मैं अपनी बेटी ने कोन मरण दूँ। इब जो कुछ भी होगा ना, इसकी मर्जी तै होगा और मैं इसके साथ हूँ। क्या बोलती हो तुम? जो मैं चाहूंगा ना, वो होगा। राम राम जी। राम राम। राम राम जी। हाँ जी, बोलो। ठाकुर साहब, उस दिन खाली हाथ चली गई थी, लेकिन आज खाली हाथ कोन जाऊं मैं। ठाकुर साहब, मैं सोनिया से उस दिन से प्यार करता हूँ जिस दिन आपने मुझे अपने गुंडों से पिटवाया था। मेरा प्यार उस दिन से और भी गहरा हो गया था। मैंने अपनी बेटी के लिए ना अच्छे ठाकुर का रिश्ता देख रखा है, और तुम जैसे फटीचरों के अपनी लड़की दूंगा? तेरी हिम्मत कैसे होगी ये शब्द बोलने की? डीएसपी साहब, आप? ठाकुर साहब, आना ही पड़ा। आप एक बार मिठाई दे के गए थे, उसका स्वाद चखवाया। अब आज हमारा भी फर्ज बनता है आपको मिठाई चखवाने का। आज आपको मिठाई चखवाएंगे अपनी। डीएसपी साहब, आपको मिठाई देना तो हमारा फर्ज था, आप हमारे एरिया में आ रहे हो। ठाकुर साहब, आपको मिठाई का स्वाद तो बड़े घर में जाके मिलेगा। तेरी भी औकात होगी मेरे सामने बोलने की, कुछ सोच के बोला कर। अनिल, याद है तेरे को उस दिन की मार? डीएसपी साहब, जरा बताओ इनको। भाई ठाकुर साहब, क्या करें, आपके खिलाफ सारे सबूत हैं, तो अब तो आपको साथ मेरे चलना ही पड़ेगा। कौन से सबूत आपके पास है? बिल्कुल। डीएसपी साहब, सबूत दिखाओ। ठाकुर साहब, सबूत तो तुम्हें मैं बिल्कुल नहीं दिखाऊंगा। सबूत सीधे कोर्ट में जाएंगे और आपको मेरे साथ चलना पड़ेगा। पाप का घड़ा एक दिन तो भरना ही था। देखो जी, जो कुछ भी होया है, आपकी आंखां के स्यामी होया है। अगर सब कुछ जानने के बाद भी आप मेरे लाडो ने अपने घर की बहू बनाना चाहो, तो मन्ने इस रिश्ते तै कोई दिक्कत नहीं। मन्ने तो पहले भी इतराज कोन था, अर इब भी कोनी। अर बालकां की खुशी में ही खुशी है। आजा बेटा।